नहीं बताबो का? हम कहीं करन के छो। तो जय जोहार संगवारी हो, सुबह के बेरा मस्त चाय पियत पियत अपन मन ह पानी पलोथन बाड़ी में। देख सकते हो यहाँ पे धनिया मिर्चा जो भी बोआ है, ओमे सब में पानी पलोना है आज। हमार घर एक ठो गैया बैठे रहिस ना दिवाली के पहली टाइम से, है ना, वो आज खत्म हो गए, तो ओला लेके आहन अपन मन छोड़ छुड़े के माटी देके। काली तो वीडियो नहीं बना पा हूँ, एकर वजह से इसने नॉर्मली गुल्लू मन के वीडियो डाल दे रहे हूँ। फिलहाल आज बने रहो आप मन, बहुत मजा आने वाला है। सुबह से सूत उठ के भिड़े हैं अपन काम धंधा में। अरे गुल्लू भैया, ए गुल्लू भैया, अरे मैं पल गए, पलटी कर देते हैं। ये पूरा खट्टा भाजी। और ये मन का है, तीरे तीर बो दे हो, धनिया है का? तेकर हल्दी ल काबर दू पेड़ जगो हो? चल रे बोलू, निकल रे। ए बोलू भैया, चल भैया, चल भैया, भैया, बोलू भैया, चल निकल। चल, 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 चल। चल रे भाऊ मेरे, एती, एती स्टीयरिंग मत मोड़। खुरदुक, खुरदुक चल, दौड़त, दौड़त चल। चल छोड़ रहा, खोला चाह रहा हम देव। तुमन कैसे करथो मामा जी? ते लइका मन ला ते मेचका पकड़े ल सिखात हते हैं। कैसे रे? भांचा हो के मामा ल काम कराते होते। देख तो भाई। ए मुकड़ी, तुहर मेचका मन ला पकड़त रहे रे, टुरा मन रे। मन से एक सवाल है संगवारी हो, ये जो पीछे में गन्ना दिखत हे, ओला छत्तीसगढ़ी में का कथे, आप मन कमेंट करके बताओ। जो कमेंट करहू, तेकर नाम ल मैं स्क्रीन में लूहूँ, है ना, कौन सही कमेंट करे ते। तो संगवारी हो, ये कियारी पल गए, दिहक जात ले, ये दे भर बच गया आखिरी। तेकर बाद फिर नहाबो खोरबो, फिर काम में भी जाना है। और हमार घर काली से हे स्टार्टिंग हो गए है, मतलब बिजली वाला काम है ना, तो आप मन ला दिखाहूँ मैं किस प्रकार से लगात हन और कैसे दिखी, आप मन देखू। ए डोलू भैया, चलो, चल भूरी, ओढ़ी चेती ला, चलो, टिंगे, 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 बताते ही। अरे, ये सबके धान पान लुआत हे, पूरा ब्यारा में इकट्ठा हो जात, देख सकते हो काम मन कैसे चलत हे, पूरा ब्यारा में धान कुढ़ाए हे, और ये मन मेछरावत हे एती, एती। वहाँ डाहन भगा के रिहिस अपन दाई मन कर दइहान कोती। चलो। अरे वो आज जो खत्म होए हो एकरे महतारी भूरी के, भूरी की अम्मा जी है ना रे, तो मम्मी ना बेटी देकर बैठे रहिस। कैसे करबे अब, बहुत दिन हो गए बैठे बैठे, और उसन बैठ गए मतलब वो लेकिन एक दिन जाना जरूरी हो गए ना बे, तू बोल कैसे करता बे, एतिया, एतिया रे। भगत तोर भाई हवी तो बोलू, तोलू भैया। जा तो पकड़ के लाओ। ठीक है? हम घूम के आओ ना वो, जीभ निकाल निकाल के होंठ होंठ ला चाटत हो। जबे अती। जा रे तोलू भैया। अभी बर हम ओढ़ान मुँह ले करत हे। ओतिक बेला वो ओढ़ान कैसे भाग गे रहे हो, हाक कर। बहुत घूमे लाथे तुमन ला, हैं? घूमे ल कहा त एकर घाम तापे बर खड़े हो। चिथी हूँ मैं। देखो संगवारी हो, ये जावत हे भगोड़िन गाय ह। रोज के पदोथे इसने आ जाथे, आए में घर में, फिर वापस ले गेला आँख में ला। तब समझ आही, नीतिसन में छूट दूँ, फिर अउ भगा भगा के रोज आही। जय शिव शंकर, जय भोलेनाथ। ये हरे पुराना दइहान, अभी नवा दइहान तैयार होत हे। संगवारी हो, नहा खोर के तैयार हो गए हन, अभी निकलथन अपन मन काम में। और आए के बाद आप मन ला जम्मो कार्य मन ला दिखाहूँ है ना, तो आप मन बने रहो। और अभी काम ले आते हैं। चलो संगवारी हो, फाइनली काम ले पहुंच गए हैं। अभी चलथन उधर, खाना वाना खाथन और साथ में आप मन ला दिखाथन कितना काम होए आज के। आओ संगवारी हो, आप मन ला दिखाथन कहाँ कहाँ कतक कतक काम होए ते। संगवारी हो, ये रूम के अभी फाइनल नहीं होए काम है ना, अभी पूरा बचे है। यहाँ के तो जेतक सारा है पूरा लाइट वाइट बोर्ड वोर्ड लग गए थे, ऐसा लाइट लगा है नहीं जगह, एक ठो नहीं दे और दे। और कहाँ कहाँ लाइट के दे दे बिक्कट सारा है ना, यहाँ पे इस प्रकार से बोर्ड लगे हुए हैं। रूम के देखन तो ये डहान है, है ना, अंडरग्राउंड बटन हुई कहत रहो, ये तो बटन है दे, ये दे। चिक्कन हे। अच्छा, ये चक चक ले जलिस नहीं दे, ऐसे टाइप से लगाना रहिस हे। ये दे, एकर अपन मन बेड जगह एक ठन दे देहन, ताकि चार्जिंग वार्जिंग फंसा सकन। अब ठीक लगत रूम। चक चक ले लगिस नहीं ये लाइट, ठीक हे नहीं। अउ किचन में भी लगाए हे ना एक ठो बड़े वाला। हाँ, ठीक ठीक ठीक। ये ठीक लगिस, चक चक ले बढ़िया अंजोर। कैसे अंते तंते दे दे हे वो लाइट ला? अच्छा, ये करके हे ला, ये कर दे दे डायरेक्ट कनेक्शन ला, एकर ले कंट्रोल कर सकथन, मतलब कूलर वूलर के ला। यहाँ पे देवा दे हन अपन मन ह टीवी बर, टीवी के काम हे एकर। ठीक है ना, अब पूरा नहीं बताबो का, हम कहीं करन के छो। चलो संगवारी हो, अभी खाना खाथन अपन मन ह। आज तो मस्त चटनी बने टमाटर के, अभी बैठ के पूरा जमाथन, जमाए के बाद फिर मिलथन आप ला। संगवारी हो, खाना पीना खा के आ गए रहेन ड्राइंग रूम में, ड्राइंग करत रहेन। अभी फिलहाल अतना होए हे ना, अभी आउटलाइन कंप्लीट करत हन, फिर आगे के ला चालू करबो। तो अभी चलथन अपन मन एडिट करथन वीडियो ला, और रात भी भयंकर हो गए हे, जल्दी से एडिट करके सुते लगही, कल फिर काम में वही। संगवारी हो, अभी मैं अपन एक ठो फोटो दिखात हूँ, जो ला फ्री हैंड बनाए तो जेन है वो ये फोटो है संगवारी हो। देखो कैसे लगत हूँ, फ्री हैंड बिना नाप जोख के ऐसी बनाए है, लेकिन लगत मोरे टाइप से है। तो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो। कैसे लगिस ये वीडियो कमेंट करके बिल्कुल बताओ, चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय।